व्या, जना लारे अवतार वाणी र। हा। जना ई कृष्ण रामेर अवतार तो रामेर अवतार। वाली आणि सुग्री लढाई वेगी। हा। जना भिया। हा। सुग्री तो घर छोड देन डगर गो, मारो भाई मन मार नाक। मार नाकच करन। हा। एवढी। हा। राम। हा। लक्ष्मण। हा। नळ। नील। नील। सुग्रीव। सुग्रीव जांबवंत नील। हा। मुंडाक सुग्रीव भगो हात कसेन, हात कसेन। मार भाई घरेन गो तो मन मार नाकच। हा। पण शेर सोजे सुग्री कन रे। हा। सीतारा सो, हा। सुग्री कन रे। हा। पण तोन सोबत ले जायेर छ। हा। पण काई करलो पडेगो, मार भाईरो भाव वेळ बेरोसलो। हा। पण वालीन काई कीदे? हा। दोई भाईरो झगडो लगायो। हा। लारेती राम बाण मारो, लारेती बाण मारो। जना वंदार कियो रामेन को आहे हेडी। हा। अवडा बलवान रेतो मन मुंडा जेती वार करेल व्यक्ती। तू लारती वार। तू लारती वार कीदो ची। हा। तो सराप दूचु केते कमत राम जान हात जोड लिदो। हा। अन सोतारो भाई रोयलो। हा। पहिला तो मला नाको। हा। मार भाईरो प्राण चालो कन वाली सुग्री तो रोयलो। रोयला। जना कच राम, म आगे अवतार लियो जना मारो नाम कृष्ण है। हाँ। वो जगह पर तू वाली, हाँ। मोवल अवतार लेतानी आईस, हाँ। वनार तू शिकार में आईस, हाँ। तू शिकारेती बाण छड़ीस, जना मार टांगेर माई बाण लागिये, हाँ। वनार मारो प्राण जाय, तारण मार फिट फाट ये, तारण मार फिट फाट। हाँ। काई के भजन? हाँ। काशी मत जाओ, तीरथ मत जाओ रे। हमार घरे मारो डोक डोकरा छ देव। माता पिता छ। यो, सासू ससरे तो ठोकरे जा, याडी बापे ठोकरे जा। अरे सासू ससरे ठोकरे जा। या, हा। मग वेतडू वेणगो। हा। वेतडू वेणगो। हा, हा। एकडी सासू ढोगो। हा। मार पडसासू। पडसासू किडाळी रे, किडाळी। ए, किडाळी कोनी रे? पडसासूनी ढोगो। हा, वोनी ढोगो। एकडी सारी तांडेन ढोगो। हा, सारी तांडेन ढोगो। रोपाळे, सरदाळे, से ढोगो। नाही रे। हा। याडी बापेन कनाई ढोगे काई? कोण ढोगे लागो, याडी बापेन ढोगे पाठी पडत। भिया, बेटा, हा। कतराई बाप बुडो वे जाय। हा। कतराई बाप, हा। बुडो वे जाय। वे जाय, वे जाय। बुडो वे जाते बाप, हा। बेटान बेटा कच। हा, बेटा, पण डोकरा कच काय? भिया, हा। बाप बेटा, हा। बेटाच कच। बेटाच कच। अन बेटा बापेन, हा। वयस वेगी तो काई कच? हा, डोकरा। थोडा थोडा दार बाप कच। हा। बाप कच। हा। अन वाया करेन ये भी आचो भला वेवा। हा। हमार डोकरा काई करो? हमार डोकरा करो। हा। ये। हा। ईशा नारी। कृष्ण भगवानेर वाया मोजकन कच। हा। पण कृष्ण भगवान वाया कीदो कोनी। हा, हा। एकी छातीती वाया कीदो कोनी। हा, वायाच कीदो कोनी। भैया, हा। 16,000, हा। कृष्णारे नार, हा। न्यारी कच। हा। पण 16,000 न्यारी छेनी। का, का? 16,108 न्यारी। 108। 16,108 न्यारी रे माई। आठच न्यारी पटराणी छ। हा। बाकीरी कुंवारी कन्या छ, बाकीरी कुंवारी। काय मार रे छ। बामण जर होटो मारणो कतो, आत्महत्या करतो घणो मोटो पाप छ कन के रे छ। वोर सारू तारो गरज छ। तोन जाणो लागस, तोन जाणो। 16 बाल गोपाल, 16 बाल गोपालेन बलातानी, वोर लार वेती जतरी गावडी, तम चराओ, अन मार लार जो कुंवारी छोरी छ, येन कलावो तम देखभाल करो, म कलावो काशी देशेर माई अवतार लेन जावो छो। धर्मेरो रक्षा करेर छो, धर्मेरो रक्षा। अरे धर्मेरो रक्षा करेर छ केते गमत भिया। सेन 15 बाल गोपालेन वेतन दे नाको। 16वा बाल गोपाल रेगो। ई आरो परेती अन एवढी दिया थाने को बा, तू जाऊचू केरो छी। अन तू सेन तारो धन दौलत दे नाको छी। मार सारू काई छ, मार सारू? कृष्णा को मार जतरी वेती वतरी फॅमिली सेन भेट नाको छु। एक मार प्रेमे राधिका छ। येन लेतानी म आंग अवतार लेवाळो छु काशीर माई। अन तू अतरार माई आयची तो ठीक छ। मार ई प्रेमेर जो राधिका छ, ई तोन ले जाऊं छु करतानी वंदार मोहनेन देखो, मोहनेन। बापू, येन तू धेर तेरोची ठीक छ। सेन गावडी दिनो छी। मन का गावडी दिनो कोणती गजना? येन कतरी गावडी दिनो महाराज? दी गावडी। वो गावडीरो नाम रा कुणसो? जांबी आणि गोवळी गावडी। ये मोहनेर सोबत करगो, मोहनेर सोबत। मोहनेर लार कुण रे? कृष्णारे लार कुण रे? वोरो लार जो 52 गाडी 64 कला ओळखेवाळो भवैया र, भवैयान को, ई राधिका घणो सुंदर छ रे, येन केरी नजर लाग जाय, तू ये रखवाली करे सारू ती इनोर सोबत रे जो सोबत। वंदार राधिका मोहनेन देगो छ महाराज। वोर आंग इतिहास का कतो आंग गाऊचू, कोनी कन कतो, अब तम काई विचार छ मन कळा।